धर्म राजा री बात। दो डोकरियां ही। एक डोकरी रे घर में खूब धन माल हो, पण वा डोकरी घणी कंजूस ही, कईस धर्म दान पुण्य कईस नी करती ही। दूसरी डोकरी ही, वा घणी गरीब ही, पण वा मन री भोली भाली ही। आखो दन धर्म ध्यान करती ही और जतरो वेतो वतरो दान पुण्य करती ही। वा रोज उठी वेती न गंगा स्नान करती न तुलसी माता पीपल रे जल चढ़ाती, भगवान रा मंदिर में भजन करती, धर्म राजा न सूरज भगवान री बात कहती अन रसोई बणाती तो भगवान रे भोग लगाती, गाय कुत्ता ने रोटी देती अन ब्राह्मण ने जिमाती, पछे वा जीमती। धनवान डोकरी तो मन ही मन घणी खुश वेती अन गरीब डोकरी ने मन ही मन कोसती रेती। एकलो तो अंडो जीव है न आखो दन कई न कई करती रेवे है, कई नी करे तो अंडो कई वगड़े। यूं करता करता घणा दन वेई गया अने दोई डोकरियां ने होई वर पूरा व्या है। यमराज जी रो बुलावो आयो है। और गरीब डोकरी तो थोड़ो घणो दान धर्म करती, भगवान रो पूजा पाठ करती, तो भगवान रे घरू वेवाण आयो अने डोकरी ने लेइन गयो है। धनवान डोकरी रा घर में घणो ही धन हो, पण वा कई धर्म ध्यान और दान पुण्य पूजा पाठ नी करती ही। सब वटे रो वटी रही गयो, कईस हाथे नी आयो। धनवान डोकरी ने यमदूत मारता पीटता लेइन गया। अन गेला में भूख लागे, प्यास लागे, ठंड लागे, वा तो रोवे, चिल्लावे, कोई नी हुणे। अन यमदूत बोलिया कि कदी कई धर्म कीधो वेतो, तो आज थारे आड़े आतो। अन गेला में कांटा भाटा पड़्या हा, तो यमदूत तो घसीटीन ले जावे वणी डोकरी ने। डोकरी घणी पछतावे कि मारो गलती वेगी, अतरो धन हो, पण कदी किने दान कीधो कोई नी और कदी किने रोटी खवाई नी। धर्म ध्यान कीधो वेतो, तो आज मारे हाथे आतो, सब जटे हो वटीस रही गयो। यूं करता करता यमराज जी रो दरबार आयो। गरीब डोकरी ने तो भगवान रो आसन बैठवा मिल्यो, अन धनवान डोकरी ने यमदूत बांधीन लाया। यमराज बोलिया कि अणी डोकरी ने नरक में लेइन जावो अन उकळता तेल में नाखी दो। डोकरी बोली, ओ महाराज, मने सवा पीयर रो जीवन दान दो, मूं पाछी जाऊं, सब दान धर्म पुण्य करूं, पछे आप मने नरक कुंड में नाखी दीजो। ठीक है। अटीने गांव रा लोग वणी डोकरी ने ले जावा री तैयारी करी रहा हा, अन डोकरी तो जीवती वेगी। डोकरी ब्राह्मण बुलाया अन गरीब बुलाया, अन्न दान कीधो, धन दान कीधो, खूब धर्म पुण्य कीधो। अन डोकरी रे सवा पहर रो टाइम पूरो व्यो, अन भगवान रे घरू वेवाण आयो, अन डोकरी ने सरगवासो मिल्यो। ओ धर्म राजा, जसी वणी डोकरी ने सरगवासो दीधो, वसो सबने दीजो। अधूरी हो तो पूरी करजो, पूरी हो तो मान करजो। केता हुणता हुकारा भरता, भूल चूक माफ करजो। बोलो धर्म राजा की जय।